संगवारी हो, एक बार फिर स्वागत करत हूँ आज के मोर ये नया वाला व्लॉग वीडियो में। वैसे आज के ये घूमे ल जाए के प्लानिंग तो सरप्राइज रहे रहतिस, लेकिन बता देंव कि आज हमन घूमे ल जाबो इसे कहिके। और लेट से निकले लगभग 12 बजे, और हमन आ गए हन ये वाला जगह में। और आगे का है मैं आप मन ला दिखात हूँ, तो वीडियो में बने रहो, ठीक है। तो संगवारी हो, अभी हमन चढ़त हन पहाड़ के ऊपर। देख सकत हो बहुत ज़्यादा खाई है, और खाई के बीच में ही रास्ता निकले है। अब ये रास्ता कहाँ के हरे, आप मन हा अगर जानत हो तो बिल्कुल बताओ, कमेंट करो, और नहीं करहू तो मैं लास्ट में बताने वाला हूँ वैसे भी। तो रास्ता ला देखो कैसे बने हे तेला। के ठो टर्न है मोटी? लगभग पाँच से सात टर्न है, है ना? ये रास्ता भी बहुत खराब हो चुके है, उखड़ उखड़ गए है। अभी हमन आधा दूरिया चढ़ गए का। पहली पहली ये रास्ता बहुत अच्छा रहिस हे संगवारी हो, अभी तो गए हो गए हे, उखड़ गए पूरा, बीच बीच में दे मुरमी वगैरह डाले हे। एकर बाद एक टर्न अउ हे। नवरात्रि में अउ सावन में एती बहुत ज़्यादा भीड़ रहथे, है ना? हाँ। का बोलते हैं, बरसात में सब कोई झरना देखे बर आथे ना, तो यही कारण बहुत ज़्यादा भीड़ रहथे ए डहर। बहुत सेफ्टी के साथ ड्राइव करे ल पड़थे। ये रहिस लास्ट टर्न। अब हमन हावन डोंगरी पहाड़ी के ऊपर में, अउ लगभग 10-12 किलोमीटर अउ जाना है ऊपरे ऊपर। तब फिर हमन जहाँ जावत हावन, ओला आप मन ला देखाबो, ठीक है। हमन आ हन जतमईगढ़, जतमई दाई के धाम। ये देख सकथो, ये हरे एंट्री गेट, अउ वो कर खोले है बघवा ह मुँह ला बड़े जानी। एती ल जाना है हमन ला अंदर। तो चलो भाई, सामने चलो मोटी। अभी उतना ज़्यादा भीड़ नहीं है लेकिन, है ना, दो चार पानी गिरन दे, ओकर बाद बहुत ज़्यादा भीड़ बढ़ही। ये रहिस हे मोर दो झन दोस्त जो यूट्यूबर भी हरे। भाई हाय बोल दो यार इधर यार। हाय। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ का। ऐसे ज़्यादा पानी नहीं है का अभी ना? अभी नॉर्मल ही चल रहा है। बेटू, इधर देखो, क्या खा रहे हो जी? चॉकलेट खा रहे हो क्या बेटे? संगवारी हो, ये हरे यहाँ के शिवलिंग, शिव जी के मंदिर, जो कि बहुत ही ज़बरदस्त तरीके से बनाया गए है। आप मन देख सकते हो, एमे बहुत ज़्यादा कलाकृति है। कल के आवाज़ करत हे, ये देख सकते हो, ये हरे यहाँ के झरना और वो वाला मंदिर हरे माँ जतमई के वास स्थान। तो आप मन देख सकते हो, बहुत ही ज़बरदस्त तरीका से यहाँ झरना बहत हावे और नज़ारा के मज़ा यहाँ पे हमर लल्ला लेवत हावे। लल्ला, बेटू, देखो बेटा पानी। तो संगवारी हो, आपो मन ह यहाँ घूमे बर अभी आ सकथो, बहुत ही ज़बरदस्त नज़ारा है। हालांकि भीड़ भाड़ नहीं है, लेकिन यहाँ मौसम भी मस्त है अभी। तो आप मन एक बार जतमईगढ़ जरूर घूमे बर आओ। तो ये दोनों भाई मन घला अपन ब्लॉग बनाए में बिजी हावे। देखथन इकर ब्लॉग कैसे बन पाथे, इकर यूट्यूब चैनल में जाके देखबो। अउ हमर ब्लॉग तो जैसे तैसे बनते हावे। ये देख सकते हो, ऊपर से यहाँ के नज़ारा कुछ ऐसे दिखथे। तो ये बेटा मोर नज़ारा देखत हावे लल्ला ह। वो जगह सब कोई नहावत हे, वो दे आप मन देख सकत हो, यहाँ भी नहावत हे ये करा। और ये पानी ये तरफ से आवत हवे, तो उती जाबो अभी घूमे बर। अभी हमन चढ़े रहेन ये वाला मंदिर के जस्ट ऊपर में, यहाँ से ये जतमई मंदिर के नज़ारा आप मन देख सकते हो। एकर जस्ट सामने ये हनुमान जी के बहुत ही प्यारा इतनी मूर्ति बने हुए है, बहुत ही ऊंचा है। अभी मोटी जाबो का सामने हनुमान मंदिर कर, जाके देखबो अभी। अभी तो सूखा सूखा लगत हे, ये मन में पूरा पानी भराए रहिथे जब पानी गिरथे तब। तो चलो जाथन आगे, वो देखथन नज़ारा। सबले पहले हमन मंदिर ले होके आ जाथन, ओकर बाद घूमत रहबो। तो ये मंदिर में एक दो जगह मधुमक्खी के छत्ता भी, आप ये देख सकते हो, मधुमक्खी के छत्ता। ये हरे माता रानी का मंदिर। तो संगवारी हो, ये हरे मुख्य मंदिर माता जतमई के, आप मन देख सकत हो, ये देख सकत हो। और ये कर पानी है, तो हवा खाबे मस्त। जय बेटा जय। भक्तगण मन ह यहाँ दे, का बोलथे एला, का बोलथे बेटू? एला कुछ तो बोलथे, एला बांधे गे हे। ये हरे कल्प वृक्ष, एमे सब कोई मन्नत बर बांधे गे हे, आप मन देख सकत हव। तो चलो एकर ले अब नीचे चलथन। तो संगवारी हो, हमन आवन अभी सबसे नीचे वाले जगह में, और यहाँ से ऊपर के नज़ारा आप मन देख सकते हो। ऊपर में है जितना भी मंदिर है ते मन ह, और एला थोड़े से का बोलथे, तालाब तो नहीं बोले जाए, लेकिन पानी स्टोर करे बर बनाए हे ये जगह ला। और नीचे में बहुत बड़े बैल है, आप मन देख सकत हो। नहीं, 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 मत करो, गिर जाएगा। ऐसे, ऐसे करो, उठाओ। लगभग हमन आधा घूम चुके हैं और ये लल्लन देखो ये कैसे कर। बेटू, अप्पा कर दे, अप्पा, अप्पा, अप्पा कर ले, अप्पा। अभी ये पता चल के कैमरा ऑन है, इसे कि नहीं करत है। हमन फिर आ गए हैं ये मंदिर के ऊपर में, और ओते करिया आदमी, फिर भी धूप है इतना ज़्यादा पड़त है कि करिया ऊपर अउ करिया हो जात हो। लल्ला अउ लल्ला की मम्मी छाँव में बैठे हे, अउ एती मोर दोस्त मन ह अभी ड्रोन उड़ाए के तैयारी करत हवे, ड्रोन ला रेडी कर चुके हवे। ये देख सकत हो, ये दे। चलो जी, टेक ऑफ लो। इसको देखते रहना, हाँ। ये उड़ेगा जब टेक ऑफ का अपन बटन दबाएंगे। चलो, चलो, मैं फ्रंट कैमरा में दिखा। चलो जी। तो ये ले लीस ऊपर में, अब नज़ारा देखथन, कैसे नज़ारा आथे। ए मोर दाई जत माई वो, ए मोर दाई जत माई वो। तो संगवारी हो, हमन ह घूम डारेन। अउ वो ज़्यादा यहाँ नहीं घूमत हन, काबर कि हमन जाबो अभी घटारानी, वहाँ जाए के प्लानिंग नहीं रहिस, लेकिन अचानक बनिस हे, त अभी हमन घूम डारेन। अब एती ले निकलबो। ते काबर चिल्लात हस बेटू? पानी, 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 बेटू, लेटू, पानी। तो हमन घूम फिर के एकर आ गए हन अभी रिसोर्ट नेचर कैंप जतमई के जगह में। वो खाना वाना भी खा सकथो, का का है, फिंगर चिप्स है, तंदूरी रोटी है, मटर का है, मटर कुछ है, थाली, मसाला चाय, रसगुल्ला, पानी पूरी, मटर पनीर हरे ना, और बहुत सारा है जो अपन ओती के रेस्टोरेंट वगैरह मिलथे अपन सिटी साइड के। तो यहाँ भी आवे तो आप मन ह एक बार जरूर यहाँ आओ। नेक्स्ट टाइम कभी अउ आबो त बिल्कुल जाबो यहाँ। जाए रहतेन घटारानी, प्लानिंग तो रहिस, लेकिन हमर गाड़ी के तबीयत थोड़ा सही नहीं है, एकरे कारण नहीं जान, काबर कि रास्ता एकदम कच्चा वाला है, और ये इतनी है थोड़ा से सही रहिस ते, त अतका दूरिहा आ गेन, और ओती जाबो ना त इसे घूम के जाबो, तब ओती जवाही घटारानी। त अभी फिलहाल हमन चलथन घर, काबर कि टाइम भी अभी 4 बजने वाला है, तो जल्दी जाए ल पड़ी।